तने जवानी के जे खाता रात पोती के चलना आला तारा। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। खबर बा भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव जी के साउथ वाला फिल्म राउडी इंस्पेक्टर के बारे में। जी हाँ, आप सबके जान के खुशी हुई कि फिल्म के पहला ऑडियो गाना आप सबके बीच में रिलीज़ होके जा रहा बा, जो ना कि ऑफिशियल पोस्टर भी रिलीज़ हो चुकल बा। आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। ई गाना के नाम रखल गईल बा अलकतरा। जी हाँ, अलकतरा गाना के नाम बा, जो ना कि हिट मशीन खेसारी लाल यादव जी और अलका झा गौले बड़े। गीत सत्य स्वारकर और संगीत ओम झा जी देले बड़े। वीडियो में आप लोगन के खेसारी लाल यादव जी और साउथ के एक्ट्रेस मेघा श्री जी नजर आई हैं। तो फुल ऑडियो सॉन्ग बिहान यानी कि 29 मई सुबह 8 बजे आप लोगन के टीम फिल्म भोजपुरी यूट्यूब चैनल पर सुने के मिल जाए। तो यह अपडेट रहे। अगर अपडेट पसंद आए बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और बिहान सुबेरे गाना सुनल जाए और देखल जाए कि कैसन बा और मिलल जाए खेसारी जी के एगो नया रूप से साउथ वाला स्टाइल में। वीडियो पसंद आए बा तो लाइक करके चैनल के सब्सक्राइब कर दी। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।